देखत है गेट है तोहनी ई गेट में दोनों किना हरिण है, हरिण के छप्पा है और एदिके गेट है। गेट के सीधा ढुकबे और अपन टिकट कटबे और हमनी चिड़ियाखाना के हम पुनः तोहनी के देखाबे। Hello guys, back to my YouTube channel. आज मैं यहाँ कौन जगह में तोहनी देखते रहा और इतना उल्लू बांदर कांदत है। आज मैं चिड़ियाखाना में हाँ तोहनी फास्ट से लेके अंत तक तोहनी देखते रहा और मैं हम पुनः तोहनी के देखाते जाते हम एकदम बढ़िया से और बढ़िया से तोहनी देखते रहा। देखिए किरकम बांदरा कांदत हन, किरकम बांदरा कांदत हन सुना था ना कि मस्त लागत है। सिनारी के कितना मजा से बनाई के रखे और देख कितना मजा लागत है देखे के। और हम এটা काछो रहने वाला जगह देखा किरकम बनाई के रखे एकदम टेढ़ा टेढ़ी बनाई के रखे और नीचे में पानी है और एकदम सीधा एदिके भालुकटा देखती भालुकटा हमनी के देखे दिया उदिके है चलो और यहाँ बेढ़ा लगा देहन, बेढ़ा के उदिके हमनी के जाए के लिए मना है और मैंने फेंसिंग पार से हमने देखा थी तोहनी के और तोहनी देखा भीतर में एकदम किरकम घूर चलत है, एकदम मैंने किरकम घूर चलत है दिया उदिया एकदम पूरा चक्कर काटते है भालुकटा और तोहनी के एकदम फेंसिंग के किनारे किनारे जाए के देखाते है हमें भालुकटा के। दुईटा भालुका है, एकटा এই रूमटा में भालुकटा ढुइका है तहनी के এই দিকে से দেখালে से तहनी देख पाबा भालुकटाके। এই যে এদিকে একটা ভালুক ঘুমায়া है, আর যে কালা কালা দেখ পাথা এদিকে ভালুক একটা ঘুমায়া है। এদিকে এটা তো एकदम मैंने पूरा चक्कर काट दिया है देख के भालुकटा। এখানে এদিকে যাচ্ছি তখন এদিকে দেখা গেলে এদিকে হিয়া বান্দর है, देखा बांदर यहाँ है लाजुक की बांदर है किरकम देखाई के माथाटा के लुकाए रहेला लाजुकी बांदर। यहाँ लाजुकी बांदर बंद करके राखें, गोटा फेंसिंग है, गेट है, गेट के अनुसार में दाना साना देते रहे ना। और এই দিকে যাবো এখন, এই হিয়া है पेचा, पेचाटा बाक्सा ভিতরে है, পেচাটা নাই দেখা रहा ছোট है পেচাটা और सब वस्तुगुला छोट छोट है तहनी के और देखात हम तहनी बढ़िया से देखबा हले से वस्तुगुला चिन्ह पाबा और देखियो पाबा। और এই যে रूमटा में देखा, এই रूमटा में এখন এই रूमटा भालुकटा কিরকম উলুইটা है देखा, पूरा खाए पी के एकदम घुमाए के पूरा उलुइटा है भालुकटा। और দিয়ে একটা উলুইটা है এইঠিন একটা একদম কিনাম উলুইটা है एकदम रकम लागेला, लेकिन गेट अथी फेंसिंग से ऊपर जाए माना करथेन है जे इस कारण आराम नहीं जाती फेंसिंग भीतर बाहर से देखा थी तहनी के। একটা আউ দেখাই के उलोटा है, একটা यहाँ उलोटा है मस्ती से। और এদিকে है बार ওইদিকে तहनी के देखाबई और तहनी के पूरा घूर घूर के देखाम तहनी देखते रहा फास्ट से लेके अंत तक ले तहनी मोर चैनल में बने रहा और मैं तहनी के हम पुनः तहनी के बहुत मज़ेदार से देखाम। ওই ওই ওটা কি है ওই দেখুন নাকি ওই যে বাক্সের ভিতরে बाघ है ना। हाँ लता बाघ, लता बाघ लेओपार्ड बोलते हैं। देखो था ये रूम में अजगर अजगर सांप है तहनी भाल से देखा और मैं तहनी के देखाते जाते हूँ। देख आज जे देख पाथा ना अजगर है, देख कितना मस्ती देखा थे अरे बढ़िया से देखा एकदम पूरा ठीक के देखा देखा। ये देख भकडंडो देखा था किरकम कैमरा करो थे একটা देखा और देखा ये जे अजगरटा देख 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 किरकम देखा देखा थी देख कितना देखा था देखते क्या भकडंडोटा जुपुई जुपुई होके कैमरा करो थे একটা देखा तहनी बढ़िया से देखा। अंदर से घुसना पड़ेगा, सामने से खींचो इधर। कहाँ से? और देखो बंदर कहाँ से खींचेगा? टुक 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 टुक। अरे अरे, क्या बोलता है, छागली पोहू ने? छगली पो, हाँ। छगली डियर। पो। डियर इंग्लिश में कहा जाता है इसको, डियर। इंग्लिश में डियर, अंदर भाषा से छागली पोहू। एक क्या बांदर। अच्छा खेल दिखा रहा था अभी। और केटा, तीनटा चारटा आहे भीतर में ना? भीतर में, ए, भीतर में যাবই। এই রুমটা में কিরকম ঝুলনা হাতে रहे ना और हाई जे देखा था। बड़ा। बहु बड़ा की साइज। मस्ती से खाना खाते हैं और हमने के देख के एकदम फटक से एकदम मैंने वो एकदम ही हो गई के सब आ गए बोल के हमरा आवाज पाई गई जे सामने जाते यही है। घुमा है, কোন দিকে যাবো? ওটাকে কি বলে না, ছোট है, এটা ছোট है, এটা ছোট है। ওটা কাছিম বলিলা না? কচ্ছ, কচ্ছ। কাছ, यहाँ काछ रहे जगह लगे। এটা देखो, दाना दे वाला है वहाँ। देख पहु, देख कि मस्ती बैठा है, खाई पी के कितना मस्ती बैठा है। बड़ा वाला दिया है ये, अच्छा अच्छा, बिग साइज का दिया है ये। पानी, दाना ये सब में देना। हाँ, सब दिया जाता है, बहुत रहता है। বান্দর দেখ, এই যে লাল বান্দর, এটা বাচ্চা, এটা হি বান্দর। দেখ কি কেন, এই যে মাইটা হুয়া বট বইটা है, একটা একটা বান্দর है लाल बांदर, कैसा कांद थे देख पूरा। देख रे बाप रे, बहुत बड़ा है देखो। দুজন কিরকম ঝগড়া লাগাছেন দেখ বাপ। দেখ কিরকম। এটা কালাওয়ালা বান্দর, দেখো তো কিরকম ঝুলাই হাতে। देख पा था। हेलो गाइस, मैं चिड़ियाखाना वीडियो दिखाएगा तो के इतने से मैं आन करत हो। बाय।